गौर से एक वीडियो देखिए। वीडियो है देवरिया के एसएचओ रामपुर कारखाना के। एसएचओ रामपुर कारखाना एक युवक पे थप्पड़ लगा रहल बाड़न। बता दें कि अतिक्रमण हटौला के वीडियो एक युवक बनावत रहल, अपने मोबाइल में वो वीडियो कैद करत रहल। वहीं से भड़क गईलन एसएचओ देवेंद्र कुमार सिंह, आग बबूला हो गईलन और युवक के धल हलन। बता दें कि पहले लोग दहशत में रहते रहे कि पुलिस अहन, पकड़िहन, डंडा लगइहन, मरिहन, उल्टा लटकइहन, नाखून तक खींच लिहन। लेकिन कोर्ट के फटकार के बाद, सिस्टम के सुधरला के बाद अब केहू पुलिसकर्मी केहू के ऊपर ए तरह से हाथ नइखे उठावत, केहू केहू के तरह से नइखे मारत। पुलिसकर्मी भी ये मोबाइल और वीडियो सोशल मीडिया पे वायरल ना हो जा, ऐसे बचेलन कि केहू कहीं वीडियो वायरल न कर दे, जौने से अपने अधिकार से बाहर के काम अब नइखे करत। लेकिन भुला गई हुई हैं सिस्टम में अपने हनक के आगे रख के एसएचओ रामपुर कारखाना ये युवक के एक गलती पे कि युवक अतिक्रमण के वीडियो बनावत रहल, अतिक्रमण हटौला के जौन कार्यक्रम चलत रहे ओकर वीडियो बनावत रहे, वही से भड़क के वीडियो डिलीट करावे खातिर एसएचओ पूरा सरेआम सड़क पे भीड़ के बीच ओके लगलन थप्पड़ लगावे। अब लेकिन मामला का है, लेकिन तेजी से वीडियो वायरल होता। अभी वीडियो देवरिया के एसएचओ रामपुर कारखाना के एसएचओ के बतावल जाता। अब तक जांच के विषय बा कि देवरिया के एसएचओ हवन की केहू और है। लेकिन सोशल मीडिया पे जब तेजी से ये खबर वायरल भइल तो भोजपुरी न्यूज टाइम भी एक खबर के आप तक पहुंचौलस। लेकिन अब गलती के करबा, कहाँ गलती भाई, कहाँ फॉल्ट भाई, जांच के विषय बा। ब्यूरो रिपोर्ट, भोजपुरी न्यूज टाइम।